की हो गेलो गे? अरे माई गे माई, अगे की हो गेलो रे? अरे बेटा रे, अरे जल्दी डॉक्टर वहीं ले चल रे। भैया पैखानवा के रास्ता में बड़ी लहर हो गए भैया। अरे बाप रे बाप, बड़ी लहर हो रे। अरे बाप रे बाप, मैया कितना लहर हो रे। अरे बेटा रे, अरे बेटा, अरे पैखानवा के साथ खूना गिर रहा रे बेटा। ए कन्या, अरे बाप रे बाप, लगो नहीं बचबो रे के मैया। अरे पगला रे, अरे कटिटा निकल भी गिरा रे। अरे मगरुआ के भैया, के भैया कितना लहर हो गए। अरे बाप रे बाप, अरे भैया क्यों ना बाबू काल पगला रानी है? पगला रानी है रे, बोरे से बड़ी लहर रहा रे बेटा। अरे बेटा पैखानवा के रास्ता में बड़ी लहर रहा रे। अरे डॉक्टर वही ले चल, लगो नहीं बचबो रे बेटा। भैया अरे बापा रे, नहीं बचबो रे बेटा। ए कजली, ए कजली, बाहू लोगो नहीं बचतो कजली। नोटवा में पनिया ले ले आओ कजली। ओह नो, बाहू रे भाई तम हम पनिया देबे को कजली। हां कंटेटा हम अभी जिंदा नहीं है रे। एक पट्टा पनिया ले के दी रे। करिया भोरे भोरे पैखानवा के साथ हमें खूना गिर रहलो जी। नहीं बचबो रे बेटवा। बाबू कोची होलो बाबू? ए कोची होलो? हमर सदिया करा दे बाबू, ओकर बाद मर जी यहाँ तू। अरे कंटिटा ऐसनो में तोरा सदिया के पड़ल हौ रे। या जल्दी डॉक्टर वही ले चल रे बेटा, बड़ी लहर रहलो रे बेटा, बड़ी लहर रहलो। नहीं बाबू, हमरा छोड़ के नहीं जाओ बाबू। कजली लोगो बाबू मर गेलो। अरे अरे कंटिटा, अरे अभी जिंदा नहीं है रे। अरे मगरुआ ले चल जल्दी डॉक्टर बता रे बेटा। बुढ़वा कितना परेशान है, ले जाओ डॉक्टर भाई जी, कुछ हो जीते ता ले जाओ। मया मगैया चाचा हमें छोड़ के मत। अरे अरे तेरे माई के उड़ार ले जाओ, हमें जिंदा नहीं है रे। डॉक्टर भाई ले जाए के रे बेटा, तो नहीं ले जा रही रे। हमरा जीते जी तू सब मार रही रे भैया। ले जाओ डॉक्टर भाई जी, मर जीते ता बुढ़वा ले जाओ। बताही तो समुच्चा का मोहल्ला हो गए कि मगहिया चाचा मर गए। हम तो पीताम्बरी लावे वाला हलिए। ए भौजी अभी मगहिया चाचा मरे वाला नहीं है। देखी रे भाऊ भोरे भोरे पैखानवा गेल की उधर से चिल्ला ले मिठुनवा। ई चाचा लगो सांपा ऊपर काट लेलको की? अरे सांप काटतो तोर बाप के रे, हमरा काहे काटते रे? अगे भैया टटिया के साथ एक खूना निकलो रे मिथुनवा। लगो हमर बाऊ नहीं बचतो रे मिथुनवा। अगे भैया हमर सामने मिलन के करते रे मिथुनवा? मिलन हम करेबो मंगरिया। बाऊ तू बढ़िया बाऊ, चुप रह चुप रह। की चाचा लगो होलिया में मुर्गावा ज्यादा पुतैया खिला देलको की? उहे से पेट में अधमदा रहलो है। अरे काहे यदिया दिलावो होलिया के रे? होलिया में तो एगो टंगरियो ने नेमान होले रे। कैसन हुए काटा के हाल उहो ने जानो ये रे भैया। अरे बाबू झूठे काहे बोल रहलो, हम्मी तो देलियो भर भर थारी परस के। आय हाँ बाबू चट से चाट गे निहल, तोरा होश ठिकाना रहो, तरिया पी के तो मस्त नहीं। आ चाचा हमरो घर में तो पठुआ के मासा खैनी है, वही निकाल रहलो की? पटवा के मासा खिलैनी हल रे। तेरी माई के मासा के जगह पटवा के दुनू आड़ा खिला देनी हल रे। सगरो चाटले बुलमी बाऊ तो इहन होतो बाऊ, कोचेल और ठूसेले रहो ही बेहाल। ये पेचन भैया बाऊ कैलको है निहाल। बेटा हजी कन्या अबू सब जाय दे रे, होलिया के बाद जाय दे रे बेटा। जल्दी से डॉक्टरवा के बुला दे रे मंगरुआ। लगो रे बेटवा ये होली लास्ट हलो रे। हेलो डबरू मामू। भगना बोल भगना बोल। कमलवा से दूगो बांस ले लिया बाबू, 20 रुपया के पीताम्बरी भी ले लिया बाबू। ओह नो, लगो को बाबू नहीं बचना बाबू। जीजा मरे जाला नहीं जीजा, बोले तक तो ठीक के आनी जीजा, अभी तो की हो गए जीजा। ए भगना जीजा का बलम बोझ में ना कल का रसगुल्ला जरूर कबूल कली है। कमल बाबू कच्चा बांस ले लिया बाबू, रखो ये बाबू। उ काहे पेचन भैया लागो बाबू ना बंतो। डॉक्टरवा बोलावे के तो बोलावो ही नहीं रे, पहलिया से कच्चा बांस कटवा लेनी रे। तू ही सब हमार बेटा है कि दुश्मन समझे में नहीं आवो रे। एक काम कर रे बेटा, पकड़ी बरामद से जाके 5 मन लकड़ियों ला ले, अब बुधौली जाके डीलरवा ही से रे 5 लीटर तेलो ले ले। कोई टिट्टा तू सब बेटा है कि दुश्मन समझे में नहीं आवो रे। काहे बाबू? अरे जलावे में देरी नहीं हो जाऊ है सर रे। oh, no. बता ही तो हम अभी जिंदा ही है, अभी सब बरम भोज के तैयारी कर रहे। डॉक्टरवा के बोला दे रे बेटा, लगो हम अबरी पार हो जेबो रे मैया। अजी ले जाओ बुढ़वा के, कखनी से दर्द के मारे चिल्ला रहलखिन है, कुछ हो उजी तब क्या खेलता हमर बाल बच्चा का। ले जाओ जल्दी डॉक्टर भाई। ले जेबे कजली। डॉक्टरवा तर जाए के की जरूरत है भौजी, इतना फोन में कर दे दौड़ा लेते। जा डॉक्टरवा आई तो मिथुन मां नहीं अइते, एक फोन करबे दौड़ा लेते, नहीं अइते गोलियां जाक मार देबे। हां डॉक्टर साहब देखो मगैया चाचा मरल जा रहले, जल्दी आओ ने। नहीं आइबो तो समझा देबो। अरे मंगरुआ देख डॉक्टर बाहर लो जो ले ले आओ। तोरे बाऊ मरल जाले है। डॉक्टर साहब बाऊ के बचाला डॉक्टर साहब, बाऊ मर जीते तो हमर सदिया के करते बा डॉक्टर। कल के सौसे गंगा में गोदाल है कि मगहिया चाचा मर गेले है। डॉक्टर साहब बाऊ बचाला, हमर एक गो बाप है डॉक्टर साहब। अरे रे तो सबके 56 गो बाप रो है। जल्दी चलो डॉक्टर साहब, जल्दी चलो, देखो बाबू बीमार है, देखो डॉक्टर साहब। अरे तू ही फोन मकेनी रंगदार हो गनी कोहच दबो रे बेटा तो झांझर हो जमी समझ नहीं। नहीं डॉक्टर साहब हम तोहरा ऐसे बोलबे। आई रे जखनी भांज रहनी हल की डॉक्टरवा तोरा देख के थर थर कांपो है, तू खाद दमी तो डॉक्टरवा मुत देते। oh, no. अरे मंगरुआ चुप रहनी, कखने बोललिए तोरा बेटा, तोरा तो बाद में देखबो, पहले एकरा देख लियो। ई हो बहुत चचा, हमें हियो डॉक्टर तिवारी आ तो ठीक कर देबो बीमारी चचा। फोनमा पर कहलको कि मगहिया चचा मरल जा है आ तू यहाँ टन टन ही। बताइयो डॉक्टर साहेब, भोरे भोरे पैखानवा गेलियो ने तो पैखानवा के साथे लुबुर लुबुर खूना गिरो को डॉक्टर साहेब। भैया एकदम तीत लहर उठल हको डॉक्टर साहब, बचाला। आओ खाहे होलिया में मछलिया। वाह भौजी मुर्गा और मछली दोनों बनले हाल, हमरा खाली मुर्गावे देनी हाल। आई कजली मछलियो बनेनी हाल की? जी हम तो खाली मुर्गावे बनेलिए। अरे बाबू मछलिया कहाँ खैलो? मछलिया मछलिया हमरा ही खैल खुन हा। नहीं कनिया डॉक्टर साहब जिद करे लगलखिन ने तो 2-4 पीस खा ले लिए। 2-4 पीस नहीं चाचा, पूरा थरिया चाट गेला। थोड़ा कमरिया में सुइया देवे पड़तो। मछलियो खैलो की चाचा? तीनों मजा एक ही बार ले लो, मुर्गा मीट मछली। बुढ़वा के एक बित्ता जी लबलबाता है, कभी फलानमा घर कभी चिलानमा घर जाके चबचबाता है। जब पेट में दर्दिया उठो हमने तो मार रे मार चिल्लाता है। आज ज्यादा कस के नहीं भगिया डॉक्टर साहब। अरे बहिन टिट्टा डॉक्टर बा भोग दरी रे। ए चाचा में निकल जाओ को डॉक्टर साहब, रगड़ो कस के हम घर आवो नहीं हो भैया, बड़ी सहलावो धीरे धीरे सहलावो ठीक हो जीतो। हमरा की होले डॉक्टर साहब, इतना काहे लहर रहले है? आय चाचा तोहर नस नाड़ी देख के पता चलो है तोरा बाबा सिर हो गेले है। आय बाबा सिर। वीडियो अच्छा लगले भैया तो हमारे चैनलवा के जरिए सब्सक्राइब कर दिया, बड़ी मेहनत से बनबो, लाइक भी करल करो। ए मौसा तनी शेयर भी कर दिया और घंटियों जरी दबा।